संगवारी हो, अपन जब भी घूमे बर आहू त इहाँ बैठे रथे पार्किंग वाला मन ह। पार्किंग के 10 रुपया अउ आदमी मन के हू 10 रुपया, पता नहीं हमन का कर डरबो इहाँ। काफी बड़े हे और काफी सुंदर आप मन ला बांध मिलही। और जैसे कहे जाथे, रेंगत रेंगत गार्डन की तरफ, गार्डन में जाबो। कुणाल सर के एक ठो मूवी आने वाला है, तोर बिना नहीं रह सकों जानू। जय जोहार संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के स्वागत है। और आज हमन जावत हन, ओला जाके बताबो आप मन ला कहाँ जात हन, का बोलत हे। और जो हमर चैनल में नवा हो, हमर चैनल ला सब्सक्राइब करहू, पुराना हो ज्यादा से ज्यादा लाइक कर दू, लाइक नहीं करो, सब्सक्राइब नहीं करो, कमेंट ज्यादा से ज्यादा करे करो मोर ब्लॉग में, है ना। और मिलबोन और बताबोन अभी कहाँ। हमर सिन्हा सर है, साथ में देवांगन सर है, और पाछू में हमर देवांगन सर है, और एती निर्मलकर सर है, निर्मलकर सर। अब मिलबो आगे में, आप मन ला देखाबो हमर ब्लॉग में कि आज कहाँ जात हन। तो संगवारी हो, आप मन ला बता दन कि आज हमन कहाँ हन। आज हमन हन कोसारटेडा बांध, सालेमेटा में जो है कोसारटेडा बांध है। और कहे जाथे कि ये जो बांध है वो छत्तीसगढ़ के दूसरा बांध है। जैसे आप मन ला पहला बांध तो पता होही, सबसे बड़े बांध रविशंकर जलाशय, जेला गंगरेल बांध के नाम से जानथन। और ये ह जो है दूसरा नंबर के बांध हरे, इसे बतात रहिसे। तो पहुंच गए ना वहाँ कोसारटेडा बांध में, और देखाबोन कोसारटेडा बांध के जो व्यू कैसे है, दृश्य कैसे है, काफी सुंदर तो नजर आत रहिसे। और कतेक लंबाई चौड़ाई है, ओला आप मन ला बताबो, देखाबो। तो बने रहो। अपन जब भी घूमे बर आहू त इहाँ बैठे रथे पार्किंग वाला मन ह। पार्किंग के 10 रुपया अउ आदमी मन के हू 10 रुपया, पता नहीं हमन का कर डरबो इहाँ। तो घूमबो तेकरो 10 रुपया कहाथे, 150 फेंका है, देखथन कतेक रुपया काटथे। का नाम है भाई अपन के? रोशन नायक। तो अपन ह कोनो डिपार्टमेंट से हो? हाँ, समिति। तो रोशन नायक भैया तोला धीरे से आही, ओहा पता च नहीं चले, वो कोंटा में बैठे रथे। तो ओकर बाद आके अपन रसीद ला काटही, देखथन कतेक रुपया काटत हे। ऊपर में जाहू और ऊपर में आप देखाबो कि कैसे बादर बादर धुंधला धुंधला नजर आही, कोहरा टाइप के। तो काफी सुंदर नजारा आप मन ला। और यहाँ आप मन ला टूरिस्ट मन भी आप मन ला नजर आही, पर्यटन स्थल टाइप के हरे यहू ह, काफी सुंदर जलाशय हरे। तो देखाथन कतेक बड़े जलाशय। तो काफी सुंदर आप मन ला बांध मिलही, और जैसे कहे जाथे उसने टाइप के बांध भी दिखत हे कि छत्तीसगढ़ के दूसरा नंबर के। काफी सुंदर नजारा, काफी सुंदर दृश्य, काफी सुंदर व्यू। तो आप मन ला देखाहूँ मैं ह, काफी धुंध धुंध नजारा। संगवारी हो, मैं जलाशय के पार म, और जलाशय के पार से आप मन ला देखाओं तो काफी सुंदर नजारा, काफी सुंदर दृश्य आप मन ला देखे बर मिलही। और जो दिखत होही, पिवरा पिवरा दिखत होही, त धान ह पाकत हे ती। धान पाके के बाद अभी लुआई चालू होही, त काफी सुंदर अकन ले आप मन ला व्यू। और एदी देखाहूँ, एदी देखो, काफी सुंदर एकदम, काफी गजब के जो है दृश्य आप मन ला मिलही। तो आप मन ला देखाहूँ ढोंढ़िया सांप, ये। तो संगवारी हो, काफी सुंदर सुंदर अकन ले जो है दृश्य आप मन ला नजर आही। काफी बड़े बांध है और काफी अच्छा। तो संगवारी हो, मैं बताऊं आप मन ला, त ये बांध जो है अतेक बड़े बांध है और ये बांध के जो पानी हा, कहना चाहिए ये आसपास के लगभग लगभग 40-50 ठन गांव ला, यहाँ के पानी ला आदमी मन हा पीथे, काबर कि ये जो बांध है काफी जल ला संरक्षित करके रखे है और यही पानी जो है आसपास के जो गांव है वहाँ जाथे, सवेरे और शाम नल के माध्यम से जो लोगन है ये पानी ला पीथे, काफी फिल्टर करके भी जो है पानी हा जाथे। काफी सुंदर अकन ले जो ये बांध देख सकत हो, एरिया जो है काफी बड़े हैं। तो ये मामला में जैसे बताया गे रहिसे कि दूसरा नंबर के जो बांध है, और एक बारी हो थोड़ा बांध के बारे में और चर्चा। ये जो जलाशय है, तो जलाशय जो है, एकर क्षमता अतेक है कि ये जो जलाशय है 11,120 हेक्टेयर जो भूमि है, ओला सिंचाई करे के क्षमता रखथे। तो लगभग लगभग कह सकथन कि यह 29-30 हजार जो एकड़ जो जमीन है, ओला सिंचाई कर सकथे। तो एकर देख सकथो, ये हिसाब से कतेक बड़े ये जो बांध होही। और एती चलथन ए बाट ले, अभी जाथन हमन ह रेंगत रेंगत गार्डन के तरफ। गार्डन में जाबो तो कोनो जगह आदमी के पैसा नहीं ले, लेकिन बताया जात कि 10-10 रुपया आहू त गाड़ी के पैसा भी दूहू, आदमी के पैसा भी दूहू, लोग मन के पैसा कथे। तो ये बाट ले देखू त झोंदरा मन हवे, झोंदरा के पेड़ मन हे। ये मोर ब्लॉग के माध्यम ले आप मन ला बताहूँ कि कैसे यहाँ के पिंचिंग करे हे, देख सकत हो। एती के पथरा निकलत हे, त एती कहीं नहीं, बिना सीमेंट के पिंचिंग में निर्माण होइस हे। अउ एकर मेंटेनेंस कहन चाहे एकर बनई कहन, त काफ़ी घटिया तरीका ले एला डैम ला बनाए हे। पैसा तो पूरा ले होही, जो भी बनवाए होही, लेकिन काफ़ी देखो, आप मन देख सकत हो, क्वालिटी पूरा एकदम डाउन हे। पथरा मन उखड़त हे, ना कहूँ जगह सीमेंट हे, ना कहूँ जगह तार डाले हे, ना कहूँ जगह कुछू नहीं, पूरा भोंगराच भोंगरा आप मन ला नजर आत होही। तो ऐसे टाइप के ये जो है डैम ला बनाए गए हे। तो ये डैम के लाइफ कतक रही, आप मन बताइए। तो संगवारी हो, जैसे कि मैं बतात रहे हूँ कि ये जो बांध हे, वो ह 2008 में बने हे। और आज जो है 1 नवंबर है, तो 1 नवंबर के जो हमर राज्य स्थापना दिवस के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई, गाड़ा गाड़ा शुभकामना। जतेक भी मोर सब्सक्राइबर हे, व्यूअर हे, वो मन ला सबला हमर राज्य स्थापना दिवस के बधाई। जैसे हमर राज्य जो है 22 साल के हो गए हे, 22 साल में हमर राज्य कतेक प्रगति करिस, कतेक विकास करिस हे, अइसने ही हमर जो राज्य है साल दर साल दिन दुगुना रात चौगुना कथे, ओसने टाइप के तरक्की करत रहे। देश म शिखर म रहे हमर राज्य के नाम ह, और काफ़ी तरक्की करे। तो अभी चलत हन हमन ह गार्डन तरफ, और गार्डन दिखाबो आप मन ला। साथ म आज मैच भी चलत हे, तो मैच के भी आनंद हॉटस्टार के माध्यम से सिन्हा सर के द्वारा। मस्त सुंदर नज़ारा जो है आप मन देख सकत हो ए तरफ से भी। तो ये हरे गार्डन, ये लिखा है माननीय स्वर्गीय श्री बलीराम कश्यप जी स्मृति उद्यान, कोसारटेडा माध्यम सिंचाई परियोजना, सालेमेटा 1, बस्तर। तो चलथन, जो गार्डन है वहाँ का का है देखथन, आप मन ला देखाथन, ताकि आप मन भी जो है यहाँ घूमे बर आओ। काफ़ी सुंदर मस्त यहाँ जो है पेड़ पौधा लगे हुए हैं, काफ़ी मस्त मस्त यहाँ फूल भी आप मन ला नजर आही। बैठे बर जगह है, सबो ल देखाबो आप मन ला। तो चलथन एती, अभी हमन ह एंटर करथन। काफ़ी मस्त लाल लाल पत्ता वाला का हरे तेन नहीं जानो, लेकिन बढ़िया दिखत है। एती चलथन, पिंवरा पिंवरा फूल। तो ये जो गार्डन आप देख सकत हो, काफ़ी सुंदर जगह हरे संगवारी हो। एती आप मन आओ और एती के नज़ारा जो है काफ़ी मज़ेदार, काफ़ी सुंदर। और गार्डनिंग वगैरह भी मस्त है। तो काफ़ी हरा भरा आप मन ला नजर आही संगवारी हो, काफ़ी सुंदर। और देख सकत हो कुणाल सर के एक ठो मूवी आने वाला है, तोर बिना नहीं रह सकों जानू। संगवारी हो, आप मन ला पहली पता ही सही कि मैं ह देवांगन ला कहे रहों कि काफी ड्रेसिंग लगत हस मोर शॉर्ट मूवी में, जगह जोड़ दूँ, लेकिन आज मैं देखे हूँ कुणाल देवांगन सर ला। तो एक झन देवांगन ला मोला सेलेक्ट करना है और आज लगिस मोला कि सत्येन देवांगन सर ला आज साइड करे जाए और कुणाल देवांगन सर ला लिया जाए, काफी ड्रेसिंग पर्सन। तो मैं ब्लॉग के माध्यम से आप मन ला बताऊँ कि मोर शॉर्ट मूवी आने वाला है। तो मोर शॉर्ट मूवी के नाम है तोर बिना नहीं रह सकों जानू। और एक बार हीरोइन के तलाश जरूर है मोला। तो जतेक भी मोर व्यूअर होही, ओमन ला कहूँ कि अगर कोई हीरोइन के रोल करना चाहत है तो कुणाल देवांगन सर ला देख सकत हो, कतेक ड्रेसिंग लगत, कतेक हीरो टाइप के लगत है, साउथ के हीरो। तो अपना कमेंट करके जरूर बताओ, तो हम मूवी के जो है काम जो है आगे बढ़ाबो। तो काफी सुंदर जगह हरे संगवारी हो। ये जो जगह हरे, ये जो बांध आप मन देख सकत हो, पीछे में आप मन ला बांध नजर आही, ये तीन देख सकत हो। काफी मस्त है जगह, गार्डनिंग भी काफी मस्त है। और संगवारी हो, काफी सुंदर जगह, काफी मस्त दृश्य यहाँ के। तो आप मन भी फ्री होके जरूर आओ यहाँ और अपन टाइम स्पेंड कर सकते हो यहाँ, मस्त जगह है। तो संगवारी हो, हमर मन के निकले के बेरा हो गए और अभी अपन मन ह जात हन गार्डन से, फिर से जाना है हमन ला, जेन रास्ता ले आहन उही रास्ता ले फिर निकलथन। संगवारी हो, हम आ गए नहीं आसपास के दुकान म, यहाँ जोंधरा भुट्टा मन ह आप मन ला काफ़ी नजर आही, देख सकत हो भुट्टा पाके वाला हरे। और एमा कुछ काफ़ी देखो भुट्टा जो है मस्त लगत है, और एकदम पके हुए भुट्टा है। संगवारी हो, अतेक बड़े बांध है, लेकिन बांध के गेट आप मन ला नहीं दिखा रहे हैं। और बांध के गेट एके ठन है, एके ठन गेट हा अतका बड़े बांध ला कवर करथे। अतेक बड़े बांध के जो पानी है, इही गेट ले जो आप मन ला देखाबोन, ये तनी जाथे, ये दे नीचे कोती देखो, ये डहान, ये बाट ले जाथे। और ये बाट ले जाके पूरा पानी हा एती के बता दे रहिसे 40-50 गांव ला लगभग कवर करथे, यहाँ पानी हा जाथे। तो तो समझ सकते हो कि यह सिंचाई के लिए भी यूज होथे और पिए के लिए भी एकर पानी जो है यूज होवत हे। तो एती देखो तो काफ़ी मस्त नज़ारा, काफ़ी सुंदर नज़ारा। और बोटिंग वगैरह करना है तो ओती बोटिंग वगैरह भी होत रहिस हे। मे बी अब जाए के बेरा होत हे।